सावन के महीना में भगत लोग डांड में पखाउल बांधेला लोग गांव से चंदा लेके भीख मांग के माई के पूजा करेला लोग लक्ष्मण बाबू आ डांड में पखाउल बांध लेवेला लोग आ माई के पचरा आई ऐसा पचरा बा कि पखाउल पर क्लासिकल गावल वो लोग सुनले हो लेकिन पखाउल पर प्योर भोजपुरी में पचरा हम सुनावत तनी कैसे तनी अब सुनल जाओ उहे गीत के भाव रहता कैसे हो आर काथी के रकमही आर भवानी मैया इहे पचरा हो अरे काथी के रकमही भवानी मैया काथी के लागल हो साल काथी के रकमही भवानी मैया काथी के लागल हो साल काथी बैठल भवानी हो झालुला में हो केस काथी बैठल भवानी हो झालुला में हो केस एक गीतवा में जवाब होला सवाल होला अरे तो सोने के रखो वही भवानी मैया रूप के लागल हो साल सोने के रखो वही भवानी मैया रूप के लागल हो साल भक्तिये में तो साहेब नाचल जाला भिखारी बाबू कहनी कि नाचे गावे तूरे तानो करे दुनिया रखे मान अरे सोने के रखो वही भवानी मैया रूप के लागल